निर्जन स्थान एहिठारे शिवंको करिबि आराधना। ओम नमः शिवाय। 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 जटाटविकल जोड़ प्रवाह पावितस्थले गलबलम्बितं भुजङ्गतुङ्गमालिकं टम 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 निनादडं रोचकाचरण ताण्डवम् अनतो न शिवा ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। नमो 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 नमः शिव शंकर शिव शंकर शिव शंकर बम बम हरा हरा। नमो नमो नमः शिव शंकर। नमो नमो नमः शिव शंकर। हर गंगाधर नमो नमो त्रिपुरारी गजानन तात। हर गंगाधर त्रिपुरारी नमो नमो
हे प्रभु विश्व रक्षक त्रिजगत बाल भोला महेश्वर महादेव बोली जगते नाम बुलाउँछ आज ये बालक को एते निर्दय काहीँकी प्रभु आज ये बालक को एते निर्दय काहीँकी देखा दियो प्रभु भोला महेश्वर देखा दियो प्रभु भोला महेश्वर যদি ন দিও দর্শন এবে নব কিশোর প্রাণ করিবি শিবায় সম্মুখে তহর শুনি তর করুণ কণ্ঠর আকণ্ঠ ভক্তি কম্পিলা কৈলাস আসন মহর আকুণ্ঠিত জিতে করুচি প্রদান মাগি হেন ভর প্রভু କରନ୍ତୁ ପ୍ରଦାନ ଜଳ ସ୍ଥଳ ଅନାଳ ନୀଳେ ଅସ୍ତ୍ର ଶାସ୍ତ୍ର ଦେବତା ଦାନବ ହସ୍ତେ ହେ ବିପରାସ୍ତ ବ୍ରହ୍ମା विष्णु अथ नहैव सक्षम पिनाकधनो अथ यत्रुणे पाशुपता सर करन्तु प्रदान एही बेला कराइबे करिबि बेदरे हइबि मो अक्षय विजय तथास्तु वस्त हुआ तू विजयी पुत्र सम पालन करिबे तते गौरी तांकरी पासे चालो बाबू कैलासपुरी सेठारे समस्त विद्या अध्ययन करी जगी रहिबो मातांक पालित गंडा को आउ साक्षात कराइबी पितांक तोहर चलंतु चलंतु पिता मते आशीर्वाद कर करुण कटाक्षे जुगे जुगे अमर अक्षरे रहु तुमर भक्ति मु जेपरि आपणक सेवारे ओ मातांक गंडा पालन रे हइबि सक्षम चलंतु पिता शापित दुरितानि परासव यद्भद्र तन्नासव कालहर दुःखहर दारिद्र्यहर नष्टहर रोगहर
नम पार्वती पते पते हर हर महादेव गंडा जाए अनुसंधान करिनी भ्रमी भ्रमी बहु दूर पथ गली अतिक्रम न पाइले गंडार संदार कौन शून्य हस्ते फेरी जीवी गृहे दूर देखा दिए एक झरणा तृषा अतुर निमंते गंडा आसी पारे सेठाकू कार्य करिबी साधित कि भयंकर दृश्य कि विकट चित्कार घर घर कल्पी उठे बाम नेत्र मोर कि विपद पड़िला ओ ए कौन हैला किया बोधा कलाई पालित गंडे गोतु नगाड़े की नगार तुलरा खुदा विक्रम को किए तुम्हें अत्याचारी बिना दशरे मध्यरु पालित गंड गटी बदल पकर शिशु गंडा जदि तुमार अलंकार मान काढ़ी साहस तो किसी कम नुह किरा तो केउ साहसे पसी हर उद्याने पालित गंड को करी चुनिपात कर नहीं प्रयोग गंडा जदि तुमार अलंकार नहीं फेरी जाओ निजे जानी नहीं बालकर शक्ति संभाल मत्सर आघात लगे शुणी तम तात्सल्य वचन शिशु होई करिबु समर एही वीर अर्जुन साथे युद्ध नुहेर पिला पानी खेल घर कहूची बुझाई फेरी जाओ फेरी जीवी ता पूर्वरु तते हत्या करिबी ए संभाल मोर एते स्वर्थ शिशु होई करिबु समर एही वीर अर्जुन साथे तबे चल हस्त्र मे तबे हेउ तबे
ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଲାଗେ ଦେଖି ବାଳକର ରଣ କୌଶଳ। ଧନ୍ୟ ତୋର ପିତାମାତା, ଧନ୍ୟ ତୋର କଦ। ସାମାନ୍ୟ ଶିଶୁ ହୋଇ ଧ୍ୱଂସ କଲ ଅର୍ଜୁନକୁ। ହସ୍ତରାଜି ତୋର ନିସ୍ତାର ନାଇଁ ରେ ନିର୍বোধ କିରାତ। ବେଶ ପୁଣି ଥର ହେଉ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା। ମୃତ୍ୟୁ ମୁଖେ ପଡ଼ିଛି ନିର୍বোধ କିରାତ। ଅଙ୍ଗେ ଆଉରଣ ଧରୁମ୍ବାଣ ସାଥ ନେଇ ଯାଏ ମାଙ୍କୁ ସମ୍ବାଦ ଜଣାଇବି। ଭଲ ପ୍ରାଣର ଦେବତା ଏ ଅଭାଗିନୀକୁ ତରାଜି ଦେଖା ଦିଅ। ତୁମ ମୁଖ ଚାହିଁ ଚାହିଁ କଟିଗଲେ କେତେ ଦେ ରଜନୀ, ତଥାପି ଅଭାଗିନୀର ଡାକ ତର ମଧ୍ୟ ନ ଦେବେ କନରେ ତୁମର। ରକ୍ତର ତାଣ୍ଡବ, ରକ୍ତର ତାଣ୍ଡବ, ରକ୍ତର ତାଣ୍ଡବ ମା। এই দেখবা শত্রুর তাজা রক্তরে আজি মো হলি খেলিছি মা। কি কারণে ঘর রণ ଆଉ କା ସାଥେ କରିଛୁ ବିବାଦ? আসি এক পাষণ্ড মাতা গর্ভে মাতা পার্বতীଙ୍କ গଣ୍ଡା ଗଟି କରିଛି ବିନାଶ। ପରିଚୟ ଦିଏ ପାଣ୍ଡୁପୁତ୍ର ଅର୍ଜୁନ ଆଉ ସାଥେ ଆଣିଛି ତାଙ୍କ ଧନୁର୍ବାଣ। ପୁତ୍ର ଏ କଣ କଲୁ ତୁ? ଜାଣି ଜାଣି ପଚିଲୁ ମମତାର ସିନ୍ଦୁର। ସେ ତାର ଜନ୍ମଦାତା ପିତା ମଧବ ପାଣ୍ଡବ ସ୍ୱାମୀ। ପିତା ଏ କଣ କହିଲ ମା? ନ ଜାଣି ନ ଚିହ୍ନି କରିଛି ମୋ ହତ୍ୟା। ମହାପାପୀ ମୁହି ଚାଲ ମା ହର ଉଦ୍ୟାନେ। ନେତ୍ରେ ଦେଖି ପିତାଙ୍କ ବଦନ ସ୍କନ୍ଧେ ବହି ଶବ ଅଗ୍ନିଗର୍ଭେ ଦଗ୍ଧ କରିବି ଜୀବନ ମହର। ପିତୃହନ୍ତା ପୁତ୍ର ବାରଣା କରିଥିଲି ଯିବା ସମୟ ନଗେନି ମୋ ବଦନ ମହର। କରିଦିଅ ମା, ଚାଲ ଯିବା ହର ଉଦ୍ୟାନେ। କି କଲୁ ରେ ପୁତ୍ର ମୋର, କି କଲୁ କି କଲୁ ପୁତ୍ର ହୋଏ ମୂର୍ଖ ପଡ଼େ ପିତାଙ୍କୁ ମାରି। ଧନରେ ପିତାଙ୍କୁ ମାରି ଧନରେ
ଚାଲବା ସ୍ୱାମୀ ସ୍ୱାମୀ ସାମାନ୍ୟ ଶିଶୁ ଏତେ ହାରିଲ ପରାଣ ତିଲ ହତେ ଗାଣ୍ଡିବ ଧନ ସ୍ୱର୍ଗ ମତ ପାତାଳ ତ୍ରିଭୁବନେ କମ୍ପଇ ଭୟରେ କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ଆଜି ତୁମର କ'ଣ ହେଲା ସ୍ୱାମୀ ଏ ଅବାଗିନୀକୁ ଅନାଦିନୀ କରି ଚାଲିଗଲ ସ୍ୱାମୀ ସ୍ୱାମୀ अर्जुन अर्जुन कहीं केउ दिगे गले भाई मरो कौन करिबी किए देव अर्जुनर संवाद এই অদূরে দেখা যায় এক নারী তাঠারু বুঝি নেবি সকল বৃত্তান্ত କିଏ ତମେ ରମଣୀ ସୀତାରଣେ କରୁଛ କ୍ରନ୍ଦନ ମୁଁ ସେହି ଅର୍ଜୁନ ଅର୍ଜୁନ କିଏ ସେ ଅତ୍ୟାଚାରୀ ଭାଇକି କରିଛି ମୋର ନିପାତ ମୁଁ ସେହି ଅତ୍ୟାଚାରୀ ତୁ ସେଇ ନିରାଧମ ଶିଶୁ ନ ଜାଣୁ କି ପାଣ୍ଡବ ପରାକ୍ରମ କେଉଁ ସାହସ କରିଲୁ ତୁ ଧ୍ୱଂସ ଆଜି ତୋର ନିସ୍ତାର ନାଇରେ ଶିଶୁ ବୀର ବିମୋଚନ ହସ୍ତ হত্যা করলে মাতৃ হত্যার চরম প্রতিশোধ আশ্চর্য লাগে শুনি এই রড়ে শুনি এই বিমানে বিভিন্ন হেউছে বচ্ছা সৈন্য পারিব কটক ଚୁପକର କୁଳ କଣ୍ଟକ ନିଜ ସହସ୍ତରେ ବରାଇ ପିତାଙ୍କୁ ନିଜ ହସ୍ତେ ମରାଇ ପିତାଙ୍କୁ କୌରେ ବଢିବା କଥା ସର୍ବେ ପାଣ୍ଡବ ହଇବେ ମେଳ ନେବେ ତ ଜୀବନ ଏଣୁ ଏଣୁ ମୋ କଥା ମାନ କୈଳାସ ଯାଇ ପଶତୁ ଶରଣ যমর সম্মুখীন পলাই যাবার বাট নাই রে শিশুবীর কৈলাসপতির মধ্য শক্তি নাই মো হস্তর রক্ষা করিবাকু ততে মু ভীরু কাহা পুরুষ পরি পলায়ন করিবাকু চাহে না মু চাহে যুদ্ধ
पारिली नहीं बाबा, पारिली नहीं। ओ कौन करवी स्वामी, मते तुम संगे नहीं जाओ। सखा ए कौन हैला सामान्य शिष्य हस्ते होइन निधन महावीर पद धरी बहु स्थाने रखिअछ कीर्ति। उठ उठ सखा, तली नहीं कले मते आलिंगन कर। ये रे तू चक्री नाट लगई करी मौत देखुची बसी गपर गौर उद्दिष्ट किया ब्रह्म हत्या गो हत्या करी पुरी नाही मन सेति पई आछो तू रणक्षेत्रे। मन संतोष करी कथाको सुना पाले प्रभु बोली बहुत संगे जाउछि मान्य सखा पाई प्राण मर जाउछि बाहरी सेति लागि चक्र धरी ठिया हबे ध्वंस करिबाको कैलाश तुमर। ई अपमान पालित घंटा भराई ओणी सम्मुखे देखाउछु दर्प ताहेले मो मध्य हेउछि जाग्रत हेउ शक्तिर परीक्षा। हरिहर तुमर संग्राम शांत हो हरिहर। तुम्हें सृष्टिर करता जेबे तुम आरंभ होगा युद्ध सृष्टि कि नहेबा प्रलय कह देव। अर्जुन पाण सखा बेनी आत्मा एक ताबे रही किपरि एकाकी दुष्ट दर्प दलनार्थे बेनी हेलु जन्म तथापि सखा को बचाओ। उठ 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 धनंजय देखो नेत्र फेड़ी स्वयं हरिहर ब्रह्मा होइबे उभा तुम सम्मुख अछंती तुम पुत्र नागार्जुन और संध्यावाली। स्वामी स्वामी संध्यावाली पिता पिता नागार्जुन पिता नागार्जुन मोर प्रणाम कहते भाई आशा सर्पे जीवाबे जहार पुरको जननी जन्मभूमि स्वर्गदपि गरेऽसि जननी जन्मभूमि स्वर्गदपि गरेऽसि